जय जोहार संगवारी हो। और बतावा, सब बने बने? भाइयों और बहनों। भाइयों और बहनों। Hi, my lovely brothers and sisters. या, केन्या देश के, देश के नाम है केन्या। अच्छा, मराठी भाषा समझ जाथे? नहीं समझथे, इंग्लिश समझथे। ये दीदी पूछ रही है दोस्तों कि ये कहाँ की है, ऑस्ट्रेलिया की है क्या, पूछ रही थी। जय जोहार। जोहार कथे ना? नहीं, हमन सिखाए हैं। अच्छा। हाँ। हाँ। ये सात समुंदर पार करके आए हैं। हाँ, हाँ। You came from so long, you know? Yeah, very long. Yeah. इंकरे कस ऑस्ट्रेलिया मन नहीं तो वहाँ एकदम क्रिकेट खेलथे, टुरा मन नहीं। हाँ, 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 हाँ। एकदम मोटा मोटा रहिथे, नोनी का चेहरा रहिथे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। ठीक है, ठीक है। बढ़िया, बासी खाथा? सब खाथों कहथे। ऐसे मैं मैं सब मैं सब खाथों। खाथों, मैं सब खाथों। ऐसे सिखाथन हमन। ले तो तैं सिखा कुछ। अब तैं इहाँ ले मत जाबे। She's saying, "Please don't go from here." No, no, I'm here to stay. I'm living here now. You'll give me a husband. मोर का डौका खोज दे कहत हे। मोला लड़का चाही रे, मोला लड़का चाही रे। बिना पति के कैसे रहूंगी? कहथे, पति खोज देबे तब तो घर द्वार तब तो रहूंगी। So you're going to give me? खोज देबे तो देख कहत हे रही। आपका कौन सा कास्ट है? From the Kuria tribe. Kuria tribe. Africa के हस त, कहाँ के भाई? वो केन्या के हे। केन्या के। So you're going to give me a husband. बने बासी मिर्चा चटनी देबे त नहीं खाए। She's saying that if you will put chilies, you know, in the food, she will not eat. How are you feeling in Chhattisgarh? Oh, it's beautiful, it's amazing. अच्छा। I'm only missing a husband. You'll give me one. मैं बहुत पसंद करे हूँ कहथे, बस मोर डौका खोज दे त रहूँ कहथे। हाँ, बिना हस्बैंड खोजना है। Do you want husband? Yeah, that's what I want. हाँ, यही तो मैं चाह रही हूँ कहथे। हाँ। हाँ। यहाँ कौन करेगा शादी? आपका भाषा समझेगा तब। मजाक करथे करे बर तो। हाँ, तोर संग गोठ लागे बर मजा आथे ओला। हाँ। चलो, चलो, let's go. तो अभी नमस्ते दाई, नमस्ते। फिर आबे। Please come again. Oh, I come again. Oh, I will. That's one sister. Brother है। हाँ। दो भैया। एक सिस्टर। One, yeah. दो बहन, दो भाई। अरे वाह, गुड यार। फिर आबे, हाँ। Nice to meet you. Meet you. हाँ। Yeah. Nice to meet you. Nice to meet you. Yeah. Bye. बस करिए माता। दोस्तों, अभी वहाँ वाली दाई एकर चुंदी अइसने छेंका जी बोली ना, तो पता नहीं डी ने समझ लिया शायद ऑब्जर्वेशन से, अभी तक हंस रही हैं। My stomach is aching. Oh, I'm dying. Pushpa. से, से। Pushpa. Pushpraj. Pushparaj. मैं झुकेगा नहीं साला। मैं झुका नहीं सकता। से पुष्पा। पुष्पा। पुष्पराज। पुष्पराज। मैं झुकेगा नहीं साला। मैं झुका नहीं सकता। पुष्पा सुन के फ्लावर समझे क्या? आई, that's too fast. Pushpa सुन के। पुष्पा सुन के। फ्लावर समझे क्या? फ्लावर समझे क्या? Flower is English word, right? हाँ? फ्लावर समझे क्या? फ्लावर्स जब कहा। फायर है मैं। फायर है मैं। ये डैम के पास में ही एक मंदिर है दोस्तों, भोलेनाथ जी का। यहाँ दर्शन कराया हम लोगों ने डी को। मंदिर वैसे बंद है, लेकिन बाहर से ही। Amazing. Look.